लाज के बचाओ बचाओ तले बेंजी वाला का भरला बड़ा मान ले बिया हमके पति पति आय पगली देखावे अगर हाय पगली दुर्गा जी के ये तो अभी निमन बड़ा परसों सोनपुर हमारा बूढ़ा से प्रोग्राम रहे बूढ़ा से गंगा जी शायद 2 तारीख के आइलो रहल का दू आइ रहल उनकरा से गंगाजल प्रोग्राम रहे चैते रात भर भई तो बूढ़ा कहत रहे कि माई आवो लाज के बचाओ चलो उनकर बेंजी वाला का भर देता निर्मल पतरी के मर जिंदगी भर हमको ये धन बड़ा लोग भाई माई का है का माई तो माई न होई उ चाहे दुर्गा माई हो खस चाहे धरती मैया हो खस चाहे सीता मैया हो खस चाहे लक्ष्मी मैया हो खस चाहे हमार माई हो खस चाहे रउआ सबनी के माई हो खस चाहे सासू मैया हो ये झारंग है ए बाबा ठीक है अपन झारंग वाला लक्षण दिखा दे आज ले अपना माई के एक लोटा पानी ना देलो हो आज जहां ससुरारी में एक और पौरा जाला तो एकरा अम्मा जी के दमा ऊपर पड़े बढ़े लगे ए मलिकार तो सारा धन ससुरारी बात बराई हो जा के ना तो ये जा के करी जा जी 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 राउर गोड़वा के ना लगले 4-5 बेर गोड़ लगे तो हम जय जय हम तो कहें कि बाबा 2-4 बेर दंडवते ना घींच अब ये भाई मास्टर साहब की तरफ से 501 रुपए का पुरस्कार बिन मांगे मोती मिलता है गणेश पूजा भाई 1000 हो तू पंडित जी कौन पंडित जी के लड़की हो 1000 ये पंडित जी के चीज हो आ दोसर कोइली 500 लेबू आ 5000 को गवा देबे एकरा पर ध्यान रखो ना तो बाबा के दे दी हो पुरस्कार आवा इस दुनिया में सबसे बड़ी देवी है तो कौन है ए बोका का चुप कराई बाबा अच्छा तू बोका है हां सब बोका गइला से त इहो बोका बाकी बा इस दुनिया में सबसे बड़ी देवी है तो वो माँ है और इस दुनिया में सबसे बड़ा देवता कौन है पति एंड बॉयफ्रेंड पेट महाराज गधा का चुप कराई अच्छा तू खचड़बे ही जी बड़ी कि मोटकी को दही गोल बिया इस दुनिया में सबसे बड़ा देवता है वो पिताजी हैं जिस घर में माता पिता हंसते हैं उसी घर में देवी देवता बसते हैं जिस घर में माता पिता रोते हैं उस घर में कभी देवी देवता नहीं होते हमारा हमने के धर्म प्रचारक हो जाए हमने के धर्म के बाद कुछ कुछ बताई ले जाए अभी जाए रात भर इसमें तो उसमें माघ में का पूछ रात भर टीन टीटी या भोरे पैसा जाना नहीं जानी निर्मला जी का जानी है तो लगा फिर तो तनी एगो माई के पचरा देखा निर्मला चुनरी सुनरी में निमन लगे तारा खानी छुनारी में निवन ना ला हालांकि प्रगति में तू बाढ़ पहले से बस्ती डिजाइन हो वही हमार देखा देखी ना तो पहले तारा में मेहरारू का लक्षण बा इनका काल में यही से भागल है जाई मान चुनरिया के 4-5 काम बच्चे सुनरी में ई चुनरिया के 4-5 काम बा पहिल का एकर काम जानतन का बा ई माता जी के चढ़ेला दूसरा का एकर काम का बा हमनी के गौनहरी मेहरारू के ना ना 20,000 के साड़ी पहना दे आज वाला देही पर ही ना उड़ाओ हाय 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 त दुकेगा दुला चुरैल खनीला चुरैल खन अरे जीव रे मौसी जीव बिजली कहाँ गिरी तारा दादा के करे छोटका दादा के देखिए तो इनका ढीरे पलट गई
चुनरी है सुनरी में निमन लगे हम तो मरद बनी जब जैसा तब तैसा ना करे मरद कैसा बाकी है चुनरी निर्मला जी जब उड़ले रही हो तब बुझाते ये भैंसी के देह पर चट्टी फेंकल भूअर भैंसी तो तने एगो माई के पचरा गाओ चरक वाली भैंसी है देखिए भोले बाबा के साज हो ये महादेव डीजे हो आ जाओ ना जग में भोला बाबा कौन सुना दिया ना वो जग के निश्चित विध्वंस बा देखे विश्वास ना तो जग में आइल बोलू तो निमन निमन बात कहो गवना करावला ये रहो जावना कहे जे मेरा विदाई तरह भाई भोला बाबा का साज हो आ जाओ ना जग में भोला बाबा कौन सुना दिया ना वो जग के निश्चित विध्वंस बा कैसे देखे विश्वास ना तो राजा दक्ष से जाके पूछ लियो हां भोरवे पूछो भोरवे हां ये बाबा जिलेबिया वाला के कहता लइका ओ शंकर जी के ससुर जिलेबी छाना एक जना पहदार छाना करे हमनी के धरती पर बानी जे चाचा जी तो धरती के नीचे 7 गो तल बा आ धरती के ऊपर 7 गो लोक बा बाद में बताओ भूर लोक भुवर लोक मह लोक तप लोक जम लोक ब्रह्म लोक स्वर्ग लोक 7 गो बताई हन केहू कहल ह पहला बा जे ई सब दुगोला ह 10 दिन हम खाली बोलते रह जाए हमने के 1500 पर झाल बजा के अभ्यास भइल बनी हां खलासी से ड्राइवर भइल बनी खलासी से हमने के ड्राइवर बनी हां ई भैंस चरा के भइल बनी कहत रहली ए धरती के नीचे 7 गो तल बा अतल बीतल सुतल नितल रसातल तलातल पताल ई सब ना कहे एगो पंडित जी के संग बाड़ू त कुछ सिखबो करो कि खाली होय है हमर सिख आई ये सिंगल बड़ू जा खत्म बाड़ू है तनी भोले बाबा का साज पर एगो माई के पचरा गावा मारी अच्छा रह जाओ रह भाई पैसा लेवे